सदक़ल्लाहु मौलानल अज़ीम व सदक़र रसूलुन नबियुल करीम। बंदे परवरदिगारम उम्मते अहमद नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम। दोस्त दारे चार यारम ताबे औलादे अली मज़हब हनफी दारम मिल्लत हजरत खलील। खाक पाए गौसे आज़म ज़ेर साया हर वली। पाई बांध की जिय में अंगण जे अचन अवगड़ा ऐब कचायूं ढकण थी ढकजन। तोड़े लख हो जना तभी माफी मुझ जा। सैयद पीर समुद्र है ओत न जाने को। फिर सेवा करे जो माणक मोती माणे सो। हर फकीर दा कदर करीमत शान शाह होवे। हर पानी दा अदब करीमत आबे हयात होवे। हर नींद दा अदब करीमत मशर दा भी होवे। हर रात दा कदर करीमत कदर दी रात होवे। ए गुलाम फरीदा हर जात दा अदब करीमत महबूब दी जात होवे। सकड़ो सल्लल्लाहु अलैका वदे वदे आवासा चो सल्लल्लाहु अलैका या रसूल अल्लाह। या अल्लाह जो ॾाढा सलात पढ़े उनखे ॾुखियो ॾींहुं न ॾेखारिजा चो सल्लल्लाहु अलैहि। सल्लल्लाहु अलैहि या रसूल अल्लाह। वाला आलिका व अस्हाबिका या रहमतल लिल आलमीन। चौला इलाहा इल्लल्लाह ला इलाहा ला इलाहा इल्लल्लाह मुहम्मद रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम। बिरादरान इस्लाम वाजिबुल इहतराम उलमाए कराम सैयदुस सादात आम महबूब जे आशिकन के दस्तगीर जे मुरीदन के अस्सलामु अलैकुम व रहमतुल्लाहि व बरकातुहू। मिठा साईं इलाही जिंदगी गुजरी वही आ। दुआ कयो तो बाकी जिंदगी भी मुस्तफा उन्हनि जे बच्चन जे प्यार में गुजरी वही।
आमीन तो चओ। मौत बरहक आहे, मौत केॾी महिल न केॾी महिल ईंदो। इहे माइट मित्र दोस्त पर घर जा भाती बच्चा भी छॾे वेंदा। जेको पोयों परला थो करे इहो न करे, आवाज़ घटिजे सला बस इन अर्ज़ी आहे। मोरे शहर वारो जेॾी महिल मौत ईंदो, हर एक जे ज़बान ते इहा वाई हूंदी, अबा खणोसि हलो त कब्र जे हवाले करे अचो। ईअं आहे। जेॾी महिल खटोलो खजी हलंदो, उन वक़्तु माइट मित्र चवंदा बा आख़िरी विछोड़ो आहे, हलो त गॾिया हलूं। वॾी खंड खणी कारे कलर में फिटो करे मण मिटनि जा मथऊं ॾेई लताड़े चङी तरह ऐं हर कोई हलियो वेंदो। जेॾी महिल सभु छॾे वेंदा, नबी सही फरमाइनि था त मां अल्लाह जो नबी वाइदो थो कयां, जिथे तव्हांखे सभु छॾे वेंदा, मां अल्लाह जो नबी तव्हांखे उते बि न छॾींदुसि। जंहिंजी दिलि ठरी आहे उहो सुभान अल्लाह चओ। लॻे थो दिलि ठरी पई। हिते हिकिड़ो लफ़्ज़ चई छॾिया, ॿियनि वञी ॿिया दर पिनिया आऊं अव्हां जे आसरे। जंहिंजी नबीअ में पका उहो पियो थो ठरे। महबूबन करीमन जी हदीस वाका त मन ज़करनी अना जलीसुम, जाथे भी मां नबी पाक जो ज़िक्र हलंदो आहे, मां मुस्तफ़ा उते मौजूद हूंदो आहे। आयत करीमा ॿुधो, तर्जुमो चंद प्यार जूं ॻाल्हियूं। हिकु कलाक जे अंदरि तकरीर ख़त्म कंदुसि। मूं हींअर दादू शहर में भी मुनो कलाक तकरीर कई, सिर्फ़ तव्हांजे करे। अर्ज़ी आहे, अॼु जे महफ़िल में आया हूं, उहा महफ़िल आम महफ़िल नाहे, जंहिंजो सदको अल्लाह ताला पूरी कायनात बनाई आहे। अॼु उन रसूलुल्लाह जे बचड़नि इमामनि पाकनि जे शहीद करबला वर जे याद में तव्हां असां हिते गॾु थिया आहियूं। तव्हां असां इन नियत सां ईंदा आहियूं त असां किना कमज़ोर आहियूं।